एगो पत्नी अपना पति से ही बात कर रहल बड़ी, केकर पत्नी बाड़ी ये बुझे के बा कि के ही अपना पति से बात कर रहल बा। कि दहलसी दहलसी आरे दहलसी रे हमारा के हमार पियावा। केकर पिया? आरे दहलसी रे हमारा के हमार पियावा। दहलसी रे हमारा के दहलसी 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 रे हमारा के हमार पियावा। दहलसी रे हमारा के हमार पियावा। दहलसी रे हमारा भैया के केकरा से कर रहल बा ई अब पता चली का। कर रहल बड़े ग्राम पोस्ट कथरिया जिला बलिया से प्रदीप जी बहुत बढ़िया संगीतकार यहाँ के हैं। और नाल पर हमारा दाहिने साइड भाई हमने के धर्मात्मानंद जी जे अपना नाल से अंगुली के थाप से कमाल दिखा रहल बड़े। लेकिन वो पत्नी अपना पति से का कहल बड़ी के कहता बात अब बुझाई कैसे। 1 लाख पूत 1.25 लाख नाती। 1 लाख पूत 1 लाख पूत 1 लाख पूत 1.25 लाख नाती। 1 लाख गंधर्व की पत्नी मंदोदरी अपना पति रावण से ही बात कर रही बड़ी का। 1 लाख पूत 1.25 लाख नाती। 1 लाख सबके माटी में मिलवल रे हमारा के हमार पियावा। जोड़ी पर संगत करल बड़े लक्ष्मी चंद जी ये चीज बड़ा गाँव बसदेवा के धरती से। और कोरस में हमारा बालक सुशील पासवान जी